नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ ते में तुं'दे कन्नै शमीद मीर। दोस्तो, जेकर गल्ल करचै, जि'यां में तुं'दे कन्नै हर इक प्रोग्राम खत्म करदे जां शुरुआत करदे कन्नै, जेकर कोई बी नमीं चीज जां नमीं ऐसी चीज जां नमां माह्नू जां नमीं जगह मिलग ते अस तुं'दे कन्नै शेयर करगे। हून आंदे आंदे मिगी इ'यां चानचक्क इक नजर पेई कि साढ़े अग्गें अग्गें इक गड्डी जा दी, जेह्दे पिच्छे में कैमरामैन गी आखगा कि इत्थै नजर मारो, लखोए दा "अ'ऊं भरथो"। सभनें तो पैह्लें ते असेंगी समझ निं लग्गा करदी ही कि एह् भरथो केह् ऐ, झंडे सजाए दे सब कुछ। बाद च पता लग्गा, एह् दिक्खो, बड़े शैल तरीके कन्नै एह् भट्ठा, जिसी अस अपनी डोगरी भाशा च आखदे आं भट्ठा, इसी किन्ने शैल तरीके कन्नै सजाए दा ऐ। एह् दिक्खो, दो अक्खां, ओह् कन्न, मत्था, भरथो, एह् मतलब ऐ एह्दा। होर दिक्खो, क्या तरीके कन्नै इ'नें बड़ी रोज इ'नें कुछ ना कुछ चीज कन्नै सजाए दा होंदा, कदें ना कदें कोई सब्जी कन्नै। पर अज्ज इ'नें भरथो, एह् "अ'ऊं भरथो" गलाइयै इ'नें बड़ा शैल गड्डी सजाई दी ऐ। ते में चाह्न्नां उं'दे कन्नै बी गल्ल करचै। एह् जेह्ड़े साढ़े कन्नै, कैमरामैन गी अग्गें थोह्ड़ा, एह् भाई साह्ब होरें असेंगी चलदी गड्डी असें इ'नेंगी लगाया, भाई साह्ब होरें गी। भाई साह्ब, सारें तो पैह्लें तुहानू 75 रपेऽ ब'रे दियां मबारखां। बहुत बहुत मबारखां। जेकर तुस बाह्र आगे ते बड़ी शैल गल्ल होग। आओ जी, आओ। एह् दिक्खो जी, एह् भाई साह्ब होरें गी असें चलदी गड्डी रकाया, बड़ा शैल लग्गेआ कि बड़ा अजीब जेहा पिच्छें लखोए दा "अ'ऊं भरथो"। एह् अस इं'दे शा मतलब समझगे भाई, पैह्लें ते अस बी कन्फ्यूज होई गे कि जे अस डोगरी चैनल बेशक्क चला दे, फ्ही बी असेंगी थोह्ड़ा जेहा इ'यां ओह् गलती लग्गी भाई, केह् लिखे दा, ओह् बड़ा इ'यां पढ़दे पढ़दे फिर असें, साढ़े शा रौह् निं आया, तुसें गी गड्डी तुं'दी रोकी। हां जी, रोकी। असें एह् दस्सो, एह् केह् मतलब ऐ एह्दा? एह् जनाब, अ'ऊं ना, एह् डोगरी दा लफ्ज ऐ। हां, अ'ऊं होई गेआ में। में। हां। भरथो। भरथो मतलब? भरथो, में कि भरथा। अच्छा। एह् फिर अ'ऊं भरथो। भरथो। में कि सजाए दा ना। क्या बात है, ओह् बड़ी दुकान ते जाओ ते भरथा। भरथा, ते जे तुं'दे कोल ऐ ते भरथो। भरथो। बड़ी शैल गल्ल ऐ, होर बड़े अच्छे, एह् कि'यां दमागै कि'यां ख्याल आंदा तुं'दा? बड़ी बार तुस होर बी केई केई बारी कोई ना कोई बक्खरी बक्खरी सब्जी लेई, हां, हां। उ'नें बड़ा सजांदे ओ, एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ इक जी। होर अज्ज तुसें बड़ी शैल गड्डी पूरी अपनी तिरंगा में कीती दी ऐ। अज्ज 75वां ब'रे जा करदा, तुसें अपनी छाती उप्पर बी भारत दा तिरंगा लगाए दा। होर में चाह्न्नां कि साढ़े कैमरामैन पूरी इं'दी गड्डी दी इक पूरी वीडियो लैन, तां कि दिक्खो किन्ना शैल लग्गा दा। एह् दिक्खो, क्या सुंदर तरीके कन्नै इ'नें एह् सजावट कीती दी ऐ। एह् गुड्डी जिसी पतंग आखने आं, बाकी झंडे दिक्खो, आहा हा, क्या बात ऐ। होर पूरी पिच्छों आइयै में चाह्न्नां कि साढ़े कैमरामैन एह् पूरी गड्डी दी वीडियो इत्थों लैन। एह् पूरी अग्गों, एह् पूरा तरीके कन्नै गड्डी गी तिरंगा में कीते दा ऐ। होर सभनें थमां बड्डी गल्ल एह् लग्गी असेंगी, जेह्ड़ी गड्डी पिच्छें भरथो हा, ओह् भाई भरथो दी गल्ल बड़ी शैल। अ'ऊं भरथो। अ'ऊं भरथो, वाह, वाह, वाह। एह् बड़ा शैल तुं'दा इक मुहावरा फिट होई गेआ कि दकाना उप्पर जाओ ते भरथा। हां। एह् वैसे गड्डी कोल आओ ते ते भरथो। क्या बात ऐ। नेईं, जि'यां गल्ल करदे गलांदे ना कि साढ़ी डोगरी आखदे भट्ठा। भट्ठा। हां, उल्लू दा बी होंदा। भट्ठा बी आखदे, बैंगन बी आखदे। उल्लू दा बी होंदा। उल्लू दा बी होंदा। ते अपना सब्जी आह्ला बी होंदा। सब्जी आह्ला बी होंदा। दो किस्म दे होंदे भट्ठे। पर एह् भट्ठा जेह्ड़ा, जेल्लै इसी टमाटर प्याज पाइयै कट्टियै बनाया जाए ते ओह् भट्ठे दी सब्जी होई गेई। ओह् होई गेआ भट्ठा। नेईं, जेल्लै उसी तंदूर बिच पकाइयै इ'यां फिर उसी पकाया जाए ते उसी गालेआ जाए ते फिर उसी कचुम्मड़ कड्ढेआ जाए ते फिर कचुम्मड़ बिच उसी सब्जी शब्जियां पाया, शैल तड़का लाइयै ते उसी आखदा भट्ठा। भट्ठा। पर एह् बनी गेआ तुं'दा भरथो। भरथो। क्या बात ऐ। एह् दिक्खो जी, एह् भरथो किन्ना शैल सजाए दा भाई। सजावट दे मामले तुसें नंबर 10 बिचों 10 दित्ते जंदे न, जेह्ड़ा तुसें भरथो सजाए दा। ओह्दे बाद एह् भरथो। हां, हां जी, असें दिक्खी लिया महाराज, क्या बात ऐ। Thank you बोलो भरथो इनको। गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। नेही चीजां असेंगी लभदियां रौह्न ते नेह् बंदे बी लभदे रौह्न जेह्ड़े हसमुख न और शैल तरीके कन्नै गल्लबात करदे। अस कोशश और महाराज, मैं 75वां महोत्सव ऐ ना साढ़ा। हां जी। मैं तुहानू इक होर आखना गल्ल। अच्छा, अच्छा। दावे कन्नै। हां जी। एह् पिंचिंग ऐ ना, पिंचिंग। हां, हां। कौन भला? पिंचिंग। कौन? हां, खबर ऐ? ओह् चाइना दा राष्ट्रपति। अच्छा, अच्छा, चाइना दा राष्ट्रपति, क्या बात ऐ, क्या बात ऐ। ओह् अज्ज इंडिया दा 75वां महोत्सव ऐ ना। हां। मैं पिंचिंग नहीं, मैं इंडिया दा आम बंदा ना। मैं उसी चैलेंज करना। क्या बात ऐ, क्या बात ऐ। इक खेढ खेल मोदी कन्नै। हाय, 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 क्या बात ऐ। दिक्खो। पिंचिंग ने इक दिन करना, हां। 1 तरीक कड्ढनी, आखना जी, चाइना दा हर बंदा अपने घर झंडा लहराएगा अपना राष्ट्रीय ध्वज। क्या बात है, क्या बात है। मोदी आखेगा। क्या बात है, क्या मोदी आखेगा। इंडिया बी लड़ाए। हाय, हाय, हाय। एह् जेह्ड़ा पिंचिंग ऐ ना, पिंचिंग, हां, हां, हां। एह् किते मूंह दिखाने दे काबल निं रैह्ना। क्या बात है, क्या बात है, बड़ी शैल गल्ल कीती इ'नें, बहुत अच्छी। इन्नू साड़ी पानी आई जानी। क्या बात है, दिक्खो। इ'नें घूंघट च फिरना। एह् जज्बा, एह् जज्बात, एह् साढ़े हिंदुस्तानी च हर इक हिंदुस्तानी, ओह् बड़ा इक अच्छा उत्सव पेश कीता। पिंचिंग, पैंट कोट पांदा नी, हां। उ'न्नै साड़ी पानी सिक्खी जानी। क्या बात है, बड़ी शैल। घूंघट च फिरना। बड़ी, क्या बात है, क्या बात है। बड़ा शैल लग्गेआ तुं'दे कन्नै मिलियै। अस कोशट करगे, फ्ही जदूं तुस कोई नमीं सब्जी कन्नै नमां नांऽ रखगे ओ, अस फ्ही बी मेरे कोल जिसलै मर्जी फोन कर, हर टाइम वैरायटी। वाह जी, वाह जी, फ्ही बी तुं'दे कन्नै मिलगे। दिक्खो, लोकें दा जज्बात, लोकें दी किन्नी अच्छी सोच ऐ। और एह् जेह्ड़ा भरथो ऐ, असें मेन हा मकसद अज्ज भरथो दा। ओह् दिक्खो, किन्नी शैल अक्खां लिशका दियां न। ओह् दिक्खो, ओह् तिरंगा ते ओह्दे सिरै दी ओह् लाज रक्खी दी ऐ, शान ऐ जेह्ड़ी हिंदुस्तान दी ऐ। जि'यां साढ़े जेह्ड़े नौजवान होरें गलाया, जेकर इ'यां गै कोई होर कंट्री आह्ला बी आखे कि हर घर झंडा, हर घर तिरंगा, ते खबरै ओह् कोई इन्ना दिलै कन्नै निं लाग। पर साढ़े हिंदुस्तानी जेह्दे सारे आई जंदे न, उ'नें अपना हिंदुस्तान दे प्रधानमंत्री दी इक गल्ल उप्पर फुल्ल सुट्टे। और दिक्खो, अस सारे एह्दे कन्नै बने रौह्ने आं। हर कोई नमीं गल्ल, जि'यां में तुं'दे गलाना, जेकर कोई बी नमीं गल्ल कुद्धरै बी लब्भग, अस तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर नमीं गल्ल, नमीं बात जां नमें नेह् मुख माह्नू मिलदे न, ते अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।